ओम नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कंध त्रयत्रिंशोऽध्याय। गोपींक वार्तावाणी शुणी सदये मिली नीलमणि। सांत्वना कले गोपीगण 33 अध्याये वर्णन। श्रीशुक उवाच कहन्ति शुक महामुनि शुण राजन चूडामणि। एमन्ते बने गोप नारी कान्दन्ति कृष्ण नाम धरी। जीवन कृष्ण पादे देई दिश आकाश न दिशई। शरण रक्षण गोपाल देखन्ति गोपींक विकल। भावकु निकट मुरारी गर्व जे कले गोप नारी। बने अनेक दुख देई तो सहिले भावग्राही। जे सने चंचल बिजुली गोपींक मध्ये आसी मिली। नील शरीर पीतवास मुख पंकजे मंदहास। कंठे लंबाई बनमाल सुंदर मदन गोपाल। भुज विस्तारी नरहरी डाकन्ति आस गोप नारी। गोपी चाहिले ताहा शुणी मध्ये विजय चक्रपाणी। जीवन पाइले सकळे गोपी उठिले एका बेळे। पतंग नाळकु चाही जेने पड़न्ति बेग होई। बहन बेड़िले मुरारी धन्य जीवन ब्रज नारी। अंगुली छन्दन्ति के करे चरण भिड़न्ति निर्भरे। पणते बांधी बनमाली आनंदे देले हुलहुली। के कुच परे अलिंगन के मुखे दियन्ति चुंबन। के गोपी अधरे अधर तांबूल करन्ति आहार। के गोपी बेनी पाद तोली स्तने चापन्ति गोपबाळी। के गोपी हृदे कर जाकी कटाक्ष करी चाहे आखी। के दूरु चाहे कोप करी सुरंग धर कामोड़ी। के जाई न पारे गहळे धीरे चाहई बेनी डोळे। चक्षु बुझिला रस भरे गोविंद देखिला भितरे। अंडाळी कला आलिंगन ताप छाड़िला खेद मन।
रूप देखी चक्षु बुझी पुलक कला रोम राजी आनंद मने ध्यान कला जोगींक प्राय से रहिला कृष्णर दर्शने आनंद छाड़िले चिंता मनो खेद ब्रह्म समाधि लभि जेन्हे निश्चल होन्ति जोग ध्याने तक्षणे उठिले मुरारी आबोरी छन्ति ब्रज नारी ब्रह्म जेसने गुणवंत अधिक शोभा गोपीनाथ गोपींकी घेनी बनमाली जमुना बाली कुदे मेली कुंद मंदार फूल गंध विकासे भ्रमर संपद शरद चंद्र जेन्हे झड़ी निर्मल विराजई बाली कृष्णर पाई अंग संग ताप छाड़िले गोपी वृंद ब्रह्म विचारे ज्ञान पाई जेन्हे पंडित तोष होई पालटी पातिले बसन कृष्ण को बसाई आसन जहाँ को हृदय जोगी जने बसंती कल्पित आसने गोपींक भाव हृदय घेनी मध्य विजय चक्र पाणी अशेष ब्रह्मांड ठाकुर रूपे की देवा पटांतर कृष्ण बसाई गोपी जने चाहन्ति कटाक्ष नयने हरिर बेनी भुज धरी कोपे बोलन्ति गोप नारी बोलन्ति सुण प्राणनाथ आम्भे देखिलु विपरीत भजन्ता जने के भजई न भजिले बा भजे केही भोनाथ तोहर पराए भावे न भज तीर्थकाए केबे निकूल न भजन्ति भोनाथ फेड मनुभ्रांति शुणी बोलन्ति कृष्ण हसी बरज जुवती आशसी शुण सकल गोप नारी जे जाहा भावे प्रीति करी एक आरेक उपकारे भजन्ति संसार बेभारे तहि सुहृद धर्म नाही भाव न देखिले छाड़ई भाव न देखिले भजई तात जननी प्राय होई तांकर बोली बड़पण से पाई विष्णुर चरण थोके भजिले न भजन्ति
आत्मबडीमा प्रकाशन्ति से गुरुद्रोह पाप पाई कियबात्मा राम सेही शुण गुआली सावधाने मोते भजन्ति जेते जने ताहांकु भजे अबा नाही मोते से भक्त जानई मोते भक्ति जे करन्ति एमंत होए तांक मति दरिद्र जेने धन पाई प्राण अधिक संभाळई पुणी हराई सेही धन विषाद होए तार मन भाळई धने मन देई क्षुधा तृषाही न लागई पुणी प्राप्त होए धन आत्मारु अधिके जतन तेसने होई मोर लोके भक्ति करुथान्ति थोके तुम्भे ते मन्त प्राय होई मोहर पदे चित्त देई लोक बेभार बेद पथ छाड़ी भजिल विरत पछे मु थाई तुम्भ तुले भक्ति जानिलई भले मोते न कर तुम्भे रस मु तुम्भ पुराई बियास तुम्भर भाव मु जानई छंद कुटिल माया नाही अनेक काले तुम्भर सुझी न पारे उपकार गृहर मायार संकोली भावे काटिल गोप बाळी तुम्भर जन्म बंध नाही मोते किणिल भाव देई मोर भक्ति जे लोड़ंती से मोर पथ आबरंती मोहि ठाकुर ताहांकर सुजन जनक बेभार कहई दास जगन्नाथ मु कृष्ण सेवकर भृत्य। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडायां गोपीशान्तोनं नाम त्रयोत्रिंशोऽध्याय। चतुर्त्रिंशोऽध्याय रासलीलार नानारस चतुर्त्रिंशरे सुप्रकाश। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासङ्कतनुज शुण परीक्ष महाराज गोपीए कृष्ण बोल शुणी चिंता छाड़िले मने गुणी से बाली कूदे ऋषिकेश आरंभ कले केळी रस रास उत्सवे ब्रज नारी एकर कर आरे धरी अनंत माया जोग करी 16,000 रूप धरी गोपी के गोविंद गोटिए स्वर्गे देखंती देवताए के कंठ तटे भिड़ित से चुंबन दियंती हरसे कृष्णर देखी क्रीड़ा रस त्रिदशे होइले हरस गंधर्व
ଯକ୍ଷ ପସରି ବିମାନେ ଗଗନେ ସଞ୍ଚରି ଦେଖନ୍ତି ଗୋବିନ୍ଦର କେଳି ସକଳ ସ୍ୱର୍ଗ ଲୋକେ ମିଳି ଦୁନ୍ଦୁଭି ନାଦ ଗୀତ ସ୍ୱରେ କୁସୁମ ବରସନ୍ତି ଶିରେ ଗନ୍ଧର୍ବେ ଅପସରି ମେଳେ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ରସ ଭୋଳେ ହରି ବିନୋଦେ ବ୍ରଜ ନାରୀ ଆନନ୍ଦେ ବୃନ୍ଦାବନେ ପୁରୀ ବଳୟ ନୂପୁର ଶବଦେ କିଙ୍କିଣୀ ତାଳ ଗୀତ ନାଦେ କେହି ନ ଶୁଣନ୍ତି ଚହଳ କୃଷ୍ଣର ମାୟା ଯୋଗ ବଳ ନୀଳ ମର୍କତ ମଧ୍ୟେ କରି ବେଢ଼ିଛି ସୁବର୍ଣ୍ଣ ପାଚେରୀ ଗୋପୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରୀରଙ୍ଗ ସୁନ୍ଦର କୋଟିଏ ଅନଙ୍ଗ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଗୋପ ନାରୀ ଗୀତେ ମୋହିଲେ ନର ହରି ପାଦ ଚାଳନ୍ତି ଅଙ୍ଗ ଭଙ୍ଗେ ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ନଙ୍ଗେ କୁଚମଣ୍ଡଳୁ ବସ୍ତ୍ର ଚଳି ନାଚନ୍ତି ଦେଇ କରତାଳି ମୁଖେ ସୋହଇ ଶ୍ରମ ଝାଳ କବରୀ ଖସି ଫୁଲମାଳ ବସ୍ତ୍ର ପଡ଼ଇ ଫିଟି ତଳେ କଟି ମେଖଳା ସମ୍ଭାଳେ ବିଜୁଳି ଯେହ୍ନେ କଳା ମେଘେ ଦିଶନ୍ତି ଗୋବିନ୍ଦର ଲାଗେ ଗୋପୀଏ ମିଳି ନୃତ୍ୟ ରସେ ଗାବନ୍ତି ଗୀତ ମନ ତୋଷେ ଅତି ସୁସ୍ୱରେ କଲେ ଗାନ ଶବଦ ଆବୋରିଲା ବନ ଏକ ଗୋପିକା କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ ଆଳାପ କଲା ଗୀତ ରାଗେ ଷଡ଼ଜ ଆଦି ପଞ୍ଚସ୍ୱର ମୋହିଲା କମଳାର ବର ସେନାଦ ଘେନିଆର ଗୋପୀ ଆଳାପ କଲା କନିରପି ଧ୍ରୁବ ତାଳରେ ବିଶ୍ରାମିଲା ସାଧୁ ବୋଲନ୍ତି ନନ୍ଦ ବଳା କେଶ୍ରମେ କୃଷ୍ଣ ପାଶେ ଥାଇ ଭୁଜେ ଆଲିଙ୍ଗନ କରଇ କୃଷ୍ଣର କନ୍ଧେ ଦେଇ ହସ୍ତ ଶିଥିଳ ହେଲା ଝାଝିନ ବସ୍ତ୍ର କବରୀ ଫିଟି ଫୁଲ ମାଳେ ଅବନୀ ପଡ଼ିଲେ ଗହଳେ କୃଷ୍ଣର ଭୁଜ ଧରି ଗୋପୀ ଆଘ୍ରାଣ କଲା ଶ୍ୱାସ ଖେପି କୁଣ୍ଡଳ ତଳେ ମୁଖ ଦେଲା ଚୁମ୍ବନ୍ତେ ତାମ୍ବୁଳ ପାଇଲା କେ ଭୁଜ ଧରି କୁଚେ ଚାପି କେ ମୁଖେ ଚାହାନ୍ତି ନିରୋପି କଟି ମେଖଳା କ୍ଷୁଦ୍ର ଘଣ୍ଟି ଶବଦ କରି ନୃତ୍ୟ ଫୁଟି ଗୋବିନ୍ଦ କର ଦେଇ ଶିରେ ଶ୍ରମ ଛାଡ଼ିଲେ ସୁଖ ଭରେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ କାନ୍ତ ପଣେ ପାଇ ଗୋପୀ ରମିଲେ ତୋଷ ହୋଇ ହରିର କଣ୍ଠେ ଭୁଜ ଦେଇ ତୋଷେ ରମିଲେ ଗୀତ ଗାଇ ନୀଳ ଉତ୍ପଳ ଗୋପୀ କର୍ଣ୍ଣେ ଅଳକେ ସୋହେ ଝାଳ ଶ୍ରମେ ବଳୟ ନୂପୁର ଶବଦେ ଗୋବିନ୍ଦ ନାଚନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଭ୍ରମର ବାଦ୍ୟେ ନୃତ୍ୟ କରି ରାସ ଉତ୍ସବେ ବ୍ରଜ ନାରୀ
କବରୀ ଫିଟି ଫୁଲମାଳ କଟି ମେଖଳା ଅସମ୍ଭାଳ ଏମନ୍ତେ ନାନା ରସ ବନ୍ଧେ ଗୋବିନ୍ଦର ମିଳେ ଆନନ୍ଦେ ବାଳକ ନିଜ ବିମ୍ବ ଦେଖି ଖେଳଇ ଯେହ୍ନେ ହୋଇ ସୁଖୀ କୃଷ୍ଣର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ଲାଗି ଗୋପୀ ହୋଇଲେ ସୌଭାଗୀ କେଶବସନ ସ୍ତନ ବାସ ଖସିଲେ ଭୂଷଣ ଶେଷ କୃଷ୍ଣର କ୍ରୀଡ଼ା ରସ ଦେଖି ତ୍ରିଦଶ ବଧୂ ଜନେ ସୁଖୀ ନକ୍ଷତ୍ର ଗଣ ଚନ୍ଦ୍ର ସଙ୍ଗେ ସକଳେ ପୀଡ଼ିଲେ ଅନଙ୍ଗେ ଗୋପୀକେ କୃଷ୍ଣ ରୂପ ହୋଇ ଲୀଳା ବିନୋଦେ ଭାବଗ୍ରାହୀ ଯାହାର ନାହିଁ ରୂପରେଖ ଗୋପୀଙ୍କି ଦେଲେ ଆତ୍ମସୁଖ ଗୋପୀଙ୍କ ମୁଖେ ଶ୍ରମ ଚାହିଁ ପୋଛନ୍ତି କରେ ଭାବଗ୍ରାହୀ ଯେ ଯାହା ଅଳଙ୍କାର ଭରି ଗୋପୀ ଚାହାନ୍ତି ନରହରି କୃଷ୍ଣର ନଖ କ୍ଷତ ପାଇ ଆନନ୍ଦେ ପୁଲକିତ ହୋଇ କୃଷ୍ଣର କର୍ମ ଗୁଣ ମୁଖେ କହନ୍ତି ଏକ କୁଆରକେ ବ୍ରଜ କାମିନୀ ଘେନି ସଙ୍ଗେ ସ୍ତନ କୁଙ୍କୁମ କୃଷ୍ଣଙ୍ଗେ କରିଣୀ ଯୁଥେ ଗଜ ମନେ ଗୋପୀଙ୍କ ଶ୍ରମ ଜାଣି ମନେ ପଶିଲେ କାଳିନ୍ଦୀ ଭିତରେ ଗନ୍ଧର୍ବେ ଗାବନ୍ତି ସୁସ୍ୱରେ ଗୋବିନ୍ଦ ଦେହେ ଗୋପ ନାରୀ ଜଳ ସିଞ୍ଚନ୍ତି କରେ ଧରି କଟାକ୍ଷେ ଚାହାନ୍ତି ଶ୍ରୀମୁଖ ଖଣ୍ଡିଲେ ଜନ୍ମ ବନ୍ଧ ଦୁଃଖ ବିମାନେ ଥାଇ ଦେବ ନାରୀ ପୁଷ୍ପ ବରଷି ସ୍ତୁତି କରି ଗଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରାୟ ରଙ୍ଗ ମେଳେ ଲୀଳା ବିନୋଦେ ନଦୀ ଜଳେ ଚନ୍ଦ୍ର କିରଣେ ବନଭୂମି ସୁନ୍ଦର ପ୍ରକାଶେ ଯାମିନୀ ଗୋପ ବଳା ଘେନି ସଙ୍ଗେ ହରିର ମିଲେ ଆତ୍ମା ରଙ୍ଗେ ତାହାର ନାହିଁ ରସଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ନାମ ଯେଣୁ ଖ୍ୟାତ ଶୁଣି ଅଭିମନ୍ୟୁ ନନ୍ଦନ ଚାହିଁଲା ଶୁକଙ୍କ ବଦନ ସଭଏ କହଇ ମଧୁର ଚରଣେ ଦେଇବେନି କର ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ଭୋମୁନି ଅସମ୍ଭବ ବାଣୀ ସଂଶୟ ଲାଗିଲା ତ ଶୁଣି ମନୁଷ୍ୟ ଅଂଶେ ଜନ୍ମ ହୋଇ ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ଅଧର୍ମ ନାଶିବାର ଆସେ ରୂପ ହୋଇଲେ ଯଦୁ ବଂଶେ ଧର୍ମ ପାଳକ ନରହରି ସେ କିମ୍ପା ଅଧର୍ମ ଆଚରି ଜଗତ ଜନ ଗୁରୁ ପିତା ଗତି ଅଗତି ଇଷ୍ଟଦାତା ଜାନାମ ମୁକତି ପସରା ସେ କିମ୍ପା କଲେ ପରଦାରା ନିଜ ମହିମା ଆତ୍ମାରତ ସେ କିମ୍ପା କଲେ ବିପରୀତ କି ଅଭିପ୍ରାୟ ନ ଜାଣଇ ସଂଶୟ ଛେଦ ମୋ ଗୋସାଇଁ ରାଜା ବଦନ ଚାହିଁ ମୁନି କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ଭାବ ଘେନି
श्रीशुक उवाच ଶୁଣ ରାଜନ ଭାଗବତ ଏ ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ମତ ଏହାଙ୍କ କର୍ମ ବିପରୀତ ଯେଣୁ ଏତେ ଯେ ବଳବନ୍ତ ତେଣୁଟି ଦୋଷ ଗୁଣ ନାହିଁ ଅଗ୍ନି ଯେ ସନେ ସର୍ବ ଖାଇ ଏହାଙ୍କ ମତ ଯେ ଆଚରି ମନ ବଚନ ଦେହେ ଧରି ଯେବେ କରିବେ ମୂଢ଼ପଣେ ନାଶ ହୋଇବେ ତତକ୍ଷଣେ ଜଳଧି ମନ୍ଥନରୁ ବିଷ ରୁଦ୍ର ହୁଁ ଅନ୍ୟେ ନୋହେ ଗ୍ରାସ ଏହାଙ୍କ ବଚନ ହିଁ ସତ ଆନେ ନ କରନ୍ତି ଏ ମନ୍ତ ଯେ ବୁଦ୍ଧିମନ୍ତ ସାଧୁ ଧୀର ସେ ନ କରିବେ ବ୍ୟବହାର ଈଶ୍ୱର ଆଦିଙ୍କର ମତ ଅଳପ ଜନେ ବିପରୀତ ପଶୁ ମନୁଷ୍ୟ ଦେବଙ୍କର ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯେ ଈଶ୍ୱର ଯାହାର ଦେହ ବୁଦ୍ଧି ନାହିଁ ଶୁଭ ଶୁଭ ତାର କାହିଁ ଯାହାର ପଦ୍ମ ପାଦ ଧୂଳି ଆନନ୍ଦ ହୋଇ ଶିରେ ବୋଳି ନିଶ୍ଚଳ ଯୋଗେ ଶ୍ରମ କରି କର୍ମ ନାଶନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ତାହାର ଜନ୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ ଇଚ୍ଛା ସମ୍ପଦ ଯାର ଦେହି ଗୋପୀ ଗୋପାଳ ଆଦି କରି ଜନ ଜୀବନ ଯେ ଆବୋରି ଭକତ ଜନ ତାରିବାରେ ଯେ ଜାତ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ତାର ଚରିତ ମନେ ଚିନ୍ତି ଭକତି ପଥ ଆବରନ୍ତି ପାଶେ ଥିବାର ପ୍ରାୟ ମଣି ଗୋପାଳେ ଦେଖନ୍ତି ତରୁଣୀ ଗୋପେ ଗୋବିନ୍ଦ ମାୟା ମୋହି କୋପ ନ କଲେ ତାଙ୍କୁ ଚାହିଁ ଏମନ୍ତେ ରଜନୀ ପାହିଲା ଗଗନେ ଅରୁଣ ଦିଶିଲା କୃଷ୍ଣର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ପାଇ ଗୋପୀଏ ଗଲେ ତୋଷ ହୋଇ କୃଷ୍ଣର ପାଦେ ଦେଇ ମନ ମିଳିଲେ ଯେ ଯାହା ଭୁବନ ଗୋପେ ଗୋବିନ୍ଦ କେଳିବନେ ଏଣେ ଯେ ହୋଇ ସାବଧାନେ ଭକତି ହୃଦେ ପରିମାଣି ଏଣେ ଭେଟିବେ ଚକ୍ରପାଣି ସକଳ ଦୁସ୍ତରୁ ସେ ତରେ ସେ ନ ପଡ଼ଇ ମାୟା ଘୋରେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ରାସ ଉତ୍ସବ ଭାଗବତ ସୁଜନ ଜନେ ଚିନ୍ତି ଏଣେ ଛାଡ଼ିବ ମନ ଭ୍ରାନ୍ତି ଭକତି ହୋଇବ ତୁମ୍ଭର ହେଳେ ତରିବ ତମ ଘୋର ମୁଛାରହୀନ ମୂଢ଼ପଣେ ସେବଇ ତୁମ୍ଭର ଚରଣେ ମୋହର ନଘେନିବା ଦୋଷ ଗୀତେ କହିଲି କୃଷ୍ଣ ରସ ପୁରାଣ କଲି ଗୀତ ରସ ଯାହା କହିଲେ ପିତବାସ କେ ତାହା କରି ବଟିଆନ ସବୁରି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे
रासक्रीडा वर्णनम नाम 34 35 नंदंको सर्प मुखु तारी विद्याधर को मुक्त करी करिले शंख चूड़बध 35 संवाद। श्री शुक उवाच कहन्ति सुक पुण्य कर्मा शुण हो श्रीकृष्ण महिमा दिने कनंद आदि गोपे तीर्थ उत्सव कौतुके अंबिका पूजार विधाने गोपी गोपाल तो समने सकटे नाना द्रव्य भरी गोपू बाहर नर हरि कानने मिलिले सकळे निर्मल सरस्वती कूले गोपाळे नित्य कर्म सारी पूजिले शंकर गौरी विविध नाना उपहारे तोषिले भवानी शंकरे गोरु कांचन मिष्टान शिव संतोषे देले दान बोलंती देव त्रिलोचन आंभरे होइबा प्रसन्न आनंदे बंचिले दिवस नृत्य खटणी गीत रस व्रत आचरी सूचि मन्ते सेवने सोइले समस्ते नंद सुनंद आदि करी गोपर जेते नर नारी रजनी होइला अंधार जसोदा कोळे दामोदर घोर अंधार धनिसी सर्पे मिलिला बेगे आसी केही न देखिले नयने मिलिला नंद रसयने मुख विस्तारी महाकाये कोपे गिलिला मुंड जाए सर्प उदरे थाई नंद बिकले डाकई गोविंद हे कृष्ण सर्प बलियार गिलिला मोहर शरीर बहन आसबेनी भाई पिता तुम्भर नाश जाई नंदर देखिण बिकल गोपाळे पकांती चहल उठी धाइले धातिकारे पोड़िला काष्ठ घेनी करे सर्प उपरे नेई पिटी नंद शरीर अछि घोटी कृष्ण धाइले ताहा शुणी निद्रा उपेक्षी चक्रपाणी सर्प को देखी कोप भरे पाद प्रहारिले उपरे कृष्णर लागी श्रीपयर प्राण छाड़िला जगर तक्षणे निज रूप होई तेजे विराजे वन भूई दिव्य पुरुष अवतार तुल्य नुहंती विद्याधर गंजिला दश दिग देहे
पड़िला कृष्ण पद्म पाए। देखि ताहार दिव्य रूप हसिले प्रभु पद्म मुख। विविध रत्न माला देख शरद चंद्र प्राय मुख। विविध आभरण देहे शिर देछि कृष्ण पाए। बोलंती देवकी नंदन कोमल गभीर वचन। एतटई विपरीत सर्प उदरु तोर जात। तोरूपे पटांतर नाही किंपाई थिलु सर्प होई। कह एके बण बेभार शुणिते सर धामहर। संसारे तोर रूप देखी चंचल केन करु आखी। ए गति पाइलु के मन्ते सर्प शरीर विपरीते। कृष्ण वचन शुणी धीरे कर अंजलि देला सिरे। बेनी लोचनु बहे नीर बोलई शुण दामोदर। भोनाथ शुणी मात दंत मुइंद्र देवतार सुत। अति सुंदर रूप देखी पिता मो नाम उपलखी। रूपे मोहिली देवपुर सुदर्शन नाम मोर। शुणी मा प्रभु दासरथी गर्भे होइली मूढ़मती। दिने कबसी मुहि रथे विजय कली स्वर्ग पथे। अंगिरा ऋषिंकर बाळे खेलंती कल्प वृक्ष तले। दैबे ऋषिंक कुमार तप साधन्ते असुंदर। ताहांकु बोइली धिकारी ए देह किंपा अछ धरी। देख मोहर दिव्य रूप श्रमे जे साधु अछ तप। शुणी चाहिले कोप होई बोइले सर्प हुआ तुही। कुत्सित जगर रूपी बन गहने हुआ दुखी। गौरव बहिलु जे मने सर्प तू हुआ वृंदावने। शुणी जोड़िली बेनी कर भय कंपई मो शरीर। पड़ी ताहांक पाद तले कांदिली जीवन बिकले। मोर बिकल देखी मने दया बसिला मुनि जने। बोइले जाओ मंचपुर जाति रे हुआ अजगर। मथुरा वृंदावन लागे गोवर्धनर पूर्व भागे। शारदा नदीर उत्तरे थातु कुंज बन घरे। भारानी बारणे मुरारी मनुष्य रूपे
ଅବତରୀ। ଗୋପାଳ ମେଳେ ଯାତ୍ରା ଛଳେ ଭେଟିବୁ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ। ନନ୍ଦକୁ ଗିଳିବୁ ତୁ ଯାଇ ଦେଖି ଧାଇଁବେ ଭାବଗ୍ରାହୀ। ତୋର ଉପରେ ଚକ୍ରଧର କୋପେ ପ୍ରହାରିବେ ପୟର। ତେବେ ହୋଇବୁ ସାପୁ ପାର ପୁଣି ପାଇବୁ ନିଜ ପୁର। ତୁ ହରି କଲୁ ଏବେ ପାର ପାଇଲି ନିଜ କଳେବର। ତୁ ଯେ ଜଗତ ଜନ ବନ୍ଧୁ ମୋତେ ଉଦ୍ଧର ଦୟା ସିନ୍ଧୁ। ତୋହର ଲାଗିଣ ପୟର ହୋଇଲି ବ୍ରହ୍ମ ସାପୁ ପାର। ଭୋନାଥ ଶରଣ ତୋହର ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ଏବେ ମୁଁ ହୋଇଲି ମୁକତ ମେଲାଣି ଦିଅ ଗୋପୀନାଥ। ତୋହର ନାମ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ତୋରି ବିଭବ ତରଙ୍ଗିଣୀ। ଧନ ଜୀବନ ଆଦି କରି ପବିତ୍ର ହନ୍ତି ନର ନାରୀ। ତୋହର ପାଦ ଲାଗି ମୁହିଁ ନିସ୍ତାର ହୋଇଲି ଗୋସାଇଁ। ସୁଦର୍ଶନ ଏତେ କହି ପୟରେ ଶିର ଦେଲା ନେଇ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲା ତକ୍ଷଣେ ଗଗନେ ପଶିଲା। ନନ୍ଦକୁ ରଖିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳେ ଦେଖିଣ ଆନନ୍ଦ। କୃଷ୍ଣ ମହିମା ଗୁଣ ଦେଖି ଭୟ ଛାଡ଼ିଲେ ଗୋପ ଗୋପୀ। ସୁଖେ ପାହିଲା ଘୋର ନିଶି ରବି କିରଣ ପରକାଶୀ। ଦେବ ଦେବୀଙ୍କ ପୂଜା ସାରି ଗୋପେ ଚଳିଲେ ନର ନାରୀ। ଗୋପାଳେ ସକଳ ସମ୍ଭାର ଘେନି ଚଳିଲେ ଗୋପପୁର। ଜାନ୍ତେ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ କଥା ଛାଡ଼ିଲେ ମନୋ ଦୁଃଖ ଚିନ୍ତା। ଇନ୍ଦ୍ର କୁମାରେ କୃଷ୍ଣ ତାରି ଗୋପେ ବିଜୟ ନରହରି। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରିଚରିତ ଭାଗବତ। ପରୀକ୍ଷେ ଶୁକ ମୁନି କହେ ସୁଜନ ଜନେ କର ଲଏ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାं ସଂହିତାयां दशमस्कन्धे श्रीकृष्ण विजये सुदर्शन मोक्षणं नाम 35 अध्याय।